कांकेर शहर के नजदीक मनकेसरी डैम म दोस्त मन संग पिकनिक मनाए गए युवक के पानी म डूब के होइस मौत। रामनगर निवासी फरीद कुरैशी के 14 घंटा बाद लाश करे गइस बरामद। छत्तीसगढ़ रणजी क्रिकेट टीम के कप्तान हरप्रीत सिंह भाटिया ऊपर विधानसभा थाना म धोखाधड़ी के मामला करे गइस दर्ज। हरप्रीत सिंह भाटिया ऊपर नौकरी पाए सेती फर्जी मार्कशीट के उपयोग करे के लगे हे आरोप। धमतरी के केरेगांव थाना क्षेत्र के ग्राम सियादेही कना बराती ले भरे स्कॉर्पियो अउ इनोवा म होइस जोरदार भिड़ंत। हादसा म दू लोगन के मौत, छह लोगन ल आए हे गंभीर चोट। झीरम कांड म फेर गरमाइस सियासत। पूर्व सीएम डॉक्टर रमन सिंह ह भूपेश बघेल से मांगिस इस्तीफा, कहिस कांग्रेस नइ चाहय सच्चाई आवय आघू। नियमितीकरण सहित अन्य मांग ल लेके सर्व विभागीय संविदा कर्मचारी महासंघ के बैनर तले संविदा कर्मचारी 13 मई के करही एक दिवसीय हड़ताल। पीएम मोदी ह बढ़ाइस परिवारवाद से ग्रस्त नेता मन के माथा म चिंता के लकीर। प्रदेश भाजपा प्रभारी डी पुरंदेश्वरी ह बैठक म नेता मन ल परिवारवाद से दूर रहे के दिहिस नसीहत। शहीद गुंडाधूर कृषि महाविद्यालय अउ अनुसंधान केंद्र के रंग लाइस मेहनत। इहां विकसित करे गए कोदो, सोन कुटकी अउ रागी के वैरायटी के बीज मन से नौ राज्य म होही खेती। रेल मंत्री अश्विनी वैष्णव 14 मई के ईस्ट कोस्ट रेलवे जोन भुवनेश्वर अउ एसीसीआर जोन बिलासपुर के करही दौरा। मंत्री ह साइडिंग से कोयला सप्लाई के व्यवस्था के करही निरीक्षण। ए दौरान अफसर के मीटिंग लेके कोयला ढुलाई ल मजबूत बनाए म देही जोर। अउ दुर्ग जिला के पेट्रोल पंप से डीजल चोरी करइया शातिर ल पुलिस कर लिए हे गिरफ्तार। उतई निवासी सानिध्य सिंह वैद्य रायपुर के अंबेडकर अस्पताल म डॉक्टर के रूप म हे पदस्थ। आरोपी डॉक्टर अपन कार म डीजल डलवाए के बाद बिना भुगतान के हो जावत रहिस फरार। प्रदेश म गौमूत्र खरीदी के पहिली करे जाही रिसर्च। कृषि विश्वविद्यालय अउ कामधेनु विश्वविद्यालय के द्वारा 12 बिंदु के विषय लेके कराए जाही जांच। कृषि कार्य म वैज्ञानिक उपयोगिता प्रमाणित करे जाए के जांच कर सौंपही रिपोर्ट। बस्तर क्षेत्र म बस्तर फाइटर्स के भर्ती म युवा मन लेवत हे रुचि। नक्सली मन के खिलाफ खड़े होए म युवा मन के देखत बनत हे उत्साह, लेकिन फिर भी भर्ती म शामिल होए युवा मन ल सतावत हे नक्सली मन के डर। युवा मन सोशल मीडिया या कोई माध्यम म अपन फोटो शेयर करे ले दिखत हे बचत। नियमितीकरण बर सरकार कति ले कोनो पहल नइ होवत देख संविदा कर्मी मन अब करिस प्रदेश व्यापी हड़ताल करे के फैसला। सर्व विभागीय संविदा कर्मी महासंघ के बैनर तले 13 मई के करे जाही प्रदेश व्यापी हड़ताल। बिलासपुर ले 5 महीना पहिली लापता होए मूक बधिर बालक तमिलनाडु के रामेश्वरम ले सकुशल होइस बरामद। घर पहुंचे बालक चार लोगन द्वारा पकड़ के ले जाए के दिहिस जानकारी। पुलिस ऊपर कोनो काउंसलिंग या मदद नइ करे के लगाइस आरोप। बीजापुर म नक्सली मन के मंसूबा ल सुरक्षा बल के जवान मन करिस नाकाम। इंद्रावती नदी म बनत पुलिया के तीर नक्सली मन आईईडी बम करे रहिस इंस्टॉल। बम के पता चले म सुरक्षा बल के जवान मन करिस निष्क्रिय। रोजगार सहायक मन के मानदेय म बढ़ोतरी करे जाए के सीएम भूपेश बघेल करिस घोषणा। मनरेगा कर्मचारी मन के मानदेय म 5000 अउ 6000 के बढ़ोतरी करत हुए कलेक्टर दर म पेमेंट करे के करिस घोषणा। अब 9540 रुपया मिलही मानदेय। राजधानी रायपुर के गंज थाना क्षेत्र के होटल भीतर फंदा म लटके मिलिस युवक के शव। होटल के बाथरूम म लाश मिले ले मचिस सनसनी। मृतक के कवर्धा निवासी होए के मिले हे जानकारी। प्रतियोगी परीक्षा देवाए बर युवक पहुंचे रहिस रायपुर। खरोरा क्षेत्र के फरहदा सोसाइटी म किसान लोगन मन डीएपी खाद, बीज पर्याप्त भंडारण अउ फसल बीमा के विसंगति ल दूर करे बर विधायक अनीता शर्मा अउ अध्यक्ष सेवा समिति फरहदा योगेश चंद्राकर के उपस्थिति म कृषि मंत्री रविंद्र चौबे ल सौंपिस ज्ञापन। किसान हित म जल्द फैसला करे बर करिस आग्रह। अगले महीना होवइया राज्यसभा चुनाव बर छत्तीसगढ़ म देखे ल मिलत हे रुझान। अगले महीना राज्यसभा सांसद छाया वर्मा अउ रामविचार नेताम के सेवा काल होवत हे समाप्त। दुनों सीट कांग्रेस ल मिले के संभावना। आय से अधिक संपत्ति के मामला म जेल म बंद निलंबित आईपीएस जीपी सिंह ल हाईकोर्ट ले मिलिस जमानत। एसीबी अउ ईओडब्ल्यू के टीम जीपी सिंह के कई ठिकाना म छापा मार के करोड़ों के संपत्ति करे रहिस जब्त। धोखाधड़ी के शिकार होए पैरामेडिकल के छात्र मन आत्महत्या करे के दिहिन धमकी। साईनाथ कॉलेज के मान्यता नइ होए के बाद भी 3 साल से लेवत रहिस फीस। 310 छात्र मन आत्मदाह करे के कहिस बात। बिलासपुर के कोटा म सड़क किनारे ट्रक खड़े करे जाए म विवाद खड़े करत हुए कार सवार दू युवक मन चालक से करिस विवाद अउ दिहिस जान से मारे के धमकी। कार सवार मन पेट्रोल छींच के ट्रक म करिस आगजनी। तत्परता देखात हुए कोटा पुलिस दूनों ल करिस गिरफ्तार। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।